बापाचे, पुत्राचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. समेच्या आवडव्यान मरियेक इसबे हाडली आणि ती पवित्रात्म्यावरवी गर्भस्थ झाली. नमान मरियेक कृपेन भरले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळचो कुशीचे जेजू भगवंती मरिये विनंती कर आता नेमच्या मरणांच्या वेळार आमेन. आपले समयाची साकन तुझ्या शब्दात म्हणजे जाऊन नमान मरिये कृपेन भरले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बाप्यांसाठी विनंती कर आता नेमच्या मरणांच्या वेळार आमेन. आणि देवाचो पोत मनीस जालो आमचे मजेंचे हलो. नमान मरिये कृपेन भरले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बाप्यांसाठी विनंती कर आता नेमच्या मरणांच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माय आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या वसणे आमका पावस तुमच्यासाठी माग्या येसम्या बडव्यान भरी खबर दिल्यावर ख्रिस्ता मनुष्या पडून येतले आम्ही जाण्यास त्याच्या कष्टाने उत्साही जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून मागता त्याच ख्रिस्ता आमच्या सम्यामध्ये फात आमेन. महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वत आमेन. देवा केल्या सर्गीच्या दैन मका दिलाय तुझ्या तबेन म्हणजे मौतच वडाय मका राग सांभाळ सलय आमेन. ससनासो विश्वदी तांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचेर फांकोंदी समाधानान सरत नाही विश्व घेऊन आमेन. सत्मंता देवा सरपद वेदारा बापा सर्गा आणि पृथ्वीचार असणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या तो पवित्र आत्म्यावर गर्भी संभवलो अंकार मरिये ताम जन्मलो पॉन्स पिलाता काल ताणे कष्ट सोसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आणि ताका निके पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सरकार चढलो सरपद वेदार देव बापाच्या उजव्याक बसला तैतान जिव्या आणि मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो तत्मंता पवित्रत्म्याक कथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पथकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशीच संसारात जावं. राजंपदी आणि आम्ही आमचे चुकलेल्या मुक्षिता तशी आमची पथकां बघून आणि आमकां ताळलेन पडून दिना काय पूर्ण वाईटांतले आमकां निवारा आमेन. नमान मरिये कृपेन भरले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले, समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जशा आधी तसं आता आणि सदा सर्वत आमेन. एक गडीभर आमचे दोळे आम्ही धाक्या आमच्या बंद दोळ्याने आमच्या सर्वेस्पराक आमच्या जेजू नियाळ्या तो आमचो जेजू आज आमच्या सांगाता आमच्या मध्ये गात येऊन उभो आसा. ह्या मॉर्निंग मन्नाच्या मागण्या सालांत तो येऊन रावला आमकां तो राखून रावला. ही भुरगीं सदांच म्हजे कडेन येऊन हेरां पासून मागतात देखून तो आमच्या की पयलेच येऊन
ताच्या दुतांक धाडून ह्या मॉर्निंग मन्नाच्या दारार येवन उबे रावला. आमी आमचे काळजाचे दार उक्ते करूया. त्या जेजूक आमी आमच्या बंद दोळ्यांनी पळयवया. त्या जेजूक आमच्या बंद दोळ्यांनी नियाळया. जो पातकाचे खत नातलो जेजू आमच्या खातीर आपणा कस भली कर्ण आमकां नव्यान जीव दिल्लो तो जेजू. त्या जेजूक आमी म्हणया, म्हज्या काळजात हांव तुका दिन वाजता सोम्या. म्हज्या काळजात हांव तुका अर्गां दिता सोम्या. म्हज्या काळजात हांव तुका स्तुती करता सोम्या. तू एकलोच म्हजो देव, तू एकलोच म्हजो इश्ट, तू एकलोच सोम्मी म्हजो. तुज्या बगार हेर कोणा कडेन हांव वसना. तुज्या पांयां तळा हांव उबें रावता. म्हाका तुज्या पांयांचो उमो घेवंक हांव योग्य न्हय, तरी म्हाका तुज्या पांयांचो उमो घेवंक फावो कर सोम्या. तो जेजू कुशेन आमकां वेंग मारता. आमी नियाळया. त्या जेजूची ऊब आमी नियाळया. ताची वेंग आमी नियाळया. आपल्या भुरग्याक पटलोवन धरल्या बरी, एका आवयन आपल्या बाळशाक पटलोवन धरल्या बरी, तो आमकां ताच्या हातांत पटलोवन धरनासा. त्या जेजूक आमी नियाळया. आमकांच आमी ताका खाल करिया. म्हजें काळीज देवा तुज्या कुशेक खाल कर. म्हजें काळीज देवा तुजे कुशेक खाल कर. तुजें धर्मशास्त्र म्हाका शिकय देवा. तुज्या वाटेन चलोंक म्हाका शिकय देवा. तुजे नियमा पाळूंक म्हाका शिकय देवा. तुवें केल्ल्या बरी हेरांचो निस्वार्थपणे मोग करूंक म्हाका शिकय देवा. तुवें जशी शिकोवन हेरांक दिली, त्या शिकोवणेंत हांवें म्हजें जिवीत आटापून व्हरूंक म्हाका शिकय देवा. जेजू कडेन आमी मागया. तो आमच्या काळजाच्या दारा कडेन उबो आसा. आमचे काळजाचे दार आमी उक्तें करिया, उगडया. आमचे दोळे आमी बंद करिया. त्या बंद दोळ्यांनी आमी आमच्या सोम्याक नियाळया. त्या बंद दोळ्यांनी आमी आमच्या सोम्याक स्वागत करिया. त्या बंद दोळ्यांनी आमी आमच्या सोम्याचे पिंतूर पळोवया. ताची किरणां आमचेर पावसा बरी ओतलेली. ताची किरणां आमचेर त्या दोवा बरी सगळें घर आमचें भरतलें. जेजूक आमी एक घडी भर आमचे सगळे मायक अनम्यूट कर. आमच्या उतरांनी सगळीक स्तुती करिया. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू तुका अर्गा, जेजू तुका अर्गा, जेजू तुका आभार, जेजू तुका वंदन, जेजू तुका स्तुती, जेजू तुका मान आणि महिमा. हालेलुया, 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 महिमा तुका, स्तुती तुका, वंदन हालेलुया, तुका, हालेलुया. आराधन तुका. जेसू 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 जेसू. हालेलुया, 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 मोगान भरलेलो त्या सर्वेश्वराक आमी स्तुती करूया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया,
hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, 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 Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, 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 Yeshu, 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 Hallelujah, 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 Hallelujah. सर्वेश्वराची स्तुती करूया. काळजान ताची स्तुती करूया. त्याचे उपकार आम्ही किती विसरच्या ना आणि आमच्या जिवितान केल्या हर एका उपकारां खातीर आमी स्तुती करता. स्तुती होगळा मान महिमा दिल्यार काळजी ओपन कर आमी स्तुती करूया. तुका जावं वर्गा जेजू तुका जावं स्तुती. जेजू तुझें नाव हांव वर्णिता. तुझें नाव हांव वगळसिता. जेजू तुझें नांवांत आसा सकत अर्गां तुका जेजू. अर्गां तुका जेजू. होगळाक तुका जेजू. स्तुती तुका जेजू. हालेलुया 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 hallelujah, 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 जेजू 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 जेजू. त्या पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. प्रत्येक रीतीन आमच्या कुटुंबाचे जीवित आज कुटुंबाचे जीवित घसफोड गोंधळ कन्फ्युजनार आसा. कुटुंबाच्या जिवितांत नाका जाल्ले हर एक देवसरान भितर येवंक केला. देवसराक आमी आमच्या कुटुंबांतान भायर धांवडावी. जेजूच्या नांवान जेजूच्या सकत आमी आमच्या कुटुंबा भितर मागया. आमचे कुटुंब जेजूच्या अवकार मरियेच्या मजतीन तिच्या विनवणेन परत ते आमच्या कुटुंबात माया मोग संतोष एकवट रास करून दी म्हणून मागया. कुटुंबात जाल्ले हर एक ना समाधानाचे वातावरण झगडे मोगान दयाळेन कन्वर्ट जाऊन दे म्हणून मागया. परिवर्तन जाऊन दे म्हणून मागया. कुटुंबाचेर पवित्रत्म्याची सकत सावळी रास करून दी. कुटुंबाचे देव विरांतीचे कुटुंब जाऊन दी. कुटुंबात असले हर एका संध्याक जेजू त्याच्या आशीर्वादाने भरून दी. वडांक ल्हानांक भाऊ बहिण्यांक आवय बापयक भाऊ बैलांचे जीवित संबंध परत तेपटी जेजू ख्रिस्ताच्या नावान परिवर्तन जाऊन दे म्हणून मागया. जेजूक आमच्या मध्ये घात आपयलान त्या कुटुंबाच्या जिविताचेर आशीर्वादावयर आशीर्वादन देवय जेजू म्हणून मागया. आणि हे उतर आम्ही 5 फावटी रिपीट करूया. आयजाया 58:11 सर्वेस्वर तुमकां सदांच वाट दाखयतलो. तुके कुरडे भुईन तुमकां दादोशी करतलो आणि तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एके शिंपलेले बागी सारखी जातल्यात केदीन सुकून वसनात जरी सरकी. आयजाया 58:11 सर्वेस्पोर तुमकां सदांच वाट दाखयतलो. सुके कुरडे भुईन तुमकां दादोशी करतलो आणि तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेल्या बागेसारखी जातल्यात केदीन सुकून वसनात असले जरी सरकी. आयजाया 58:11 सर्वेस्वर तुमकां सदांच वाट दाखयतलो. सुके कुरडे भुईन तुमकां दादोशी करतलो
आणि तुमचे कुडी कुडी घटाय घटाय दितलो दितलो तुम्ही एका शिंपलेले बागेसारखी जातेल्यात हे दिन सुकोन वसना तसले जरी सरकी Isaiah Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो तुके कुरडे बहीण तुमका दोषी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो तुम्ही एका शिंपलेल्या बागेसारखी जातेल्यात हे दिन सुकोन वसना तसले जरी सरकी Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो तुके कुरडे बहीण तुमका दोषी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो तुम्ही एके शिंपलेल्या बागेसारखी जातेल्यात हे दिन सुकोन वसना तसले जरी सरकी नामान मरिये कृपेन भरलेले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉडच्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे मे आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉड तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे मे आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉडच्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे मे आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या दुसऱ्या कणात आम्ही प्रत्येक रीतीनं माग्या विंगड रीतीनं कष्टांत असलेल्या हर एकल्या आमच्या भावंडांपासून आज मिनिस्ट्रीचे अप्रुव्हलाक वेट करण्याच्या हर एकल्यापासून सिव्हिल आयडी इश्यूज मेडिकल इश्यूज आज विजा हातात असा पण मेडिकल फेल जाऊन असा विजाचे प्रोसिजराक अप्लाय केला पण मिनिस्ट्रीतान अप्रुव्हलाक राखून असा आज कंपनीन तुमका फॉल्स एलिगेशन कोणाक सांपडयला कोणाचेर केस घाल्या कोणी जैला तसात तुमच्या पासून प्रत्येक रीतीन मागे जेजू तुमका सुटका दी जेजू कसली सुख ताणी करूंक ना जेजू तुका कळीत असा जेजू तू जाऊन असाय जैत जेजू ह्या भावंडांक तू सुटका लाभय जेजू जी कोण आज एक्झाम बरोवन आसात मायग्रेशनाक तयार करून आसात नर्सिंग एक्झाम डॉक्टरची एक्झाम आणि इतर एक्झाम बरोवन आसात तांचे पासून मागया प्रत्येक रीती जेजू तांकां जाणवाय दी जेजू जे कितें ती आशेतात तांच्या जिवितान तुका कळीत आसा जेजू तुजी खुशी वय जाल्यार जेजू तांच्या जिवितान ते जारी कर जेजू जी कोण हायर एज्युकेशन करन आसा तांचे पासून ती मागया कसल्याच वायटान तांणी सांपडनाशें ताणेन तांणी वचनाशें तांचे शिकाप तांणी बरें करून शिकोन मोकल्या तांच्या जिविताच्या फुडाराक जे कितें तांणी चिंतलां ते जेजूच्या खुशे प्रकार तांच्या जिवितान जारी जावन दिवन मागया आमी जी कोण आज कामाच्या सोदनेर आसात बरें करून शिकल्यांत पण तांची शिकल्ल्याचे काम तांकां मेळते ना देस्पर जाल्यार डिप्रेशनाक गेल्यान कामाचे इंटरव्यू दिवन तकोन गेल्यान एप्लिकेशनाक घालून तकोन गेल्यान प्रत्येक रितीन तांचो आमी उडास काडी जेजू तू तांच्या वाटेचो दिवो जावन आसाय तांकां एक बरें काम तू तांकां लाभय जेजू जी कोण मागया आमी प्रत्येक रितीन कोणा सॅलरी मेळना वेळार सांबाळ दितेना कंपनीचो स्पॉन्सर कश्ट दिता सर्वीस दिना म्हणटा रजेचे ऍप्लिकेशन ताणे ड्रॉप केला विथड्रॉ कर म्हणटा रजा दिना साबार जाणां आमची भावंडां घर कामांत आसात थंयसर तांकां कश्ट दितात जावं करूं तांचे पासून मागया मागणें करूंक तांच्या वेळ ना जावं करूं तांचे पासून आमी मागया
त्यांच्या कुटुंबाच्या बऱ्या भविष्यापासून ती कष्टान काम करनासत. जी कोण लोणार आसात, इन्व्हेस्टमेंट केला, नव्यान बिझनेस त्यांनी सुरू करूंक चिंतला, पैसे इन्व्हेस्ट केल्यात, तांचे पासून ती मागया. तांचे बिझनेस जेजू क्रिस्ताच्या नांवान चड आनी चड उंचायेक पावून दी म्हणून मागया. आमी कंपनीनी वावर करच्या हर एका आमच्या कोलिग्सां पासून जावं पुरो ती सकयल घालतात, शेणतात, तू कांयच नाही म्हणतात तुका, तांच्या पासून आमी मागया. जेजू तांकां आशीर्वादीत करून दी, तांचे मन परिवर्तन करून दी, तांच्या कंपनी चड आनी चड बेसावांनी भरून दी मागया. मागया आमच्या मॅनेजरां पासून, बॉसां पासून जेजू तू तांकां आशीर्वादीत कर. जेजू चड आनी चड कंपनीन तांकां प्रोजेक्टां मेळाशे कर जेजू, आनी तांचे मन परिवर्तन कर जेजू. तांचे ते कठोरायेन भरलेले मन दयाळायेन भराशे कर जेजू म्हणून ह्या कणात आमी मागया. आनी हे आतां उतर आमी 5 फावटी रिपीट करया. जेरेमिया 1:19. ही सगळी तुझे विरोध सुस्तली, पूण कितेंच तुजेर जैत वचची. कित्याक तुका निवारूंक हांव तुजे जेरेमिया 1:19. ही सगळी तुजे विरोध सुस्तली, पूण केदींच तुजेर जैत वचची ना. कित्याक तुका निवारूंक हांव तुज्या सगळ्या आसा उलयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19. ही सगळी तुजे विरोध सुस्तली, पूण केदींच तुजेर जैत वचची ना. कित्याक तुका निवारूंक हांव तुज्या सगळ्या आसा उलयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19. ही सगळी तुजे विरोध सुस्तली, पूण केदींच तुजेर जैत वचची ना. कित्याक तुका निवारूंक हांव तुज्या सगळ्या आसा उलयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19. ही सगळी तुजे विरोध सुस्तली, पूण केदींच तुजेर जैत वचची ना. कित्याक तुका निवारूंक हांव तुज्या सगळ्या आसा उलयता तो सर्वेस्पर. नमान मरी कुटपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा बाप्यांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कुटपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा बाप्यांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कुटपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा बाप्यांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ह्या तिसऱ्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागया. ह्या आमच्या पवित्र सभेपासून पवित्र सभेंत आमकां नव्यान आयिल्ल्या पापसेपाच्या सर गरजा पासून आमी मागया. बिशप कर्दिनाल याजक धर्म भयणी जेजूचे मिसावान मुंदरसून वर्ण वेत असताना तांकां येवचे हरी एक कष्ट अडखळी ताळण्यो जेजू क्रिस्ताच्या नांवान तांच्या जिवितांत नापीस जावन दिवन मागया. तांकां चड आनी चड जाणवायेन कृपेन सत्येन आनी पवित्र आत्म्याच्या देण्यानी भरून दिवन मागया. मागया आमी लायकां पासून देखना पासून जेजूची सुवाता प्रगट करच्या हर एका आमच्या भाव भयण्या पासून ब्रदर प्रकाश, ब्रदर जयानंद, सिस्टर डायझी, सिस्टर सिसिलिया, ब्रदर केविन, ब्रदर लॅन्सी, सिस्टर मार्गारेट, या सर्वांपासून आमी मागया. पोएटाच्या हर एका मागण्याचं मतेपासून मागया. आमची मागण्याचं मत क्राइस्ट द किंग प्रेयर ग्रुप, होली गॉड सर्व्हिस आणि KNSC हर एका मागण्यात जेजूच्या पायांतळा समर्पण देऊन मागया. जेजूची शुभवार्ता प्रकट करच्या हर एकल्या पासून आमी मागया. कसल्याच ताळण्यात तांणी संपन्न नशी जेजू तांकां राखून
तांकां तुज्या पवित्र आत्म्याच्या कृपेन आनी सत्यान आनी देण्यान भर. मागे आमी प्रत्येक तांच्या जिवितांत ते हल्ली एका अडखळीत ते जैतान वचून घेवन मागया तांच्या कुटुंबा पासत आमी मागया प्रत्येक रितीन सगळी आमी सगळ्यांचे आमी जेजूच्या कुर्सा मुळान समर्पण हे उतर आमी तांच्या पासत कोणाचे नांवां कळीत आसात तांची उडास करा आणि ह्या प्रत्येकांचे नाव काढून उत्तर 5 फावटी रिपीट करूया. जॉब 42 वर्स 2 तू सगळे करू शकताय तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42 वर्स 2 तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जो 42 वर्स 2 तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जो 42 वर्स 2 तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जो 42 वर्स 2 तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. नमान मध्ये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या सुखीचे सिचो मरिये देवाचे माया बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मध्ये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या सुखीचे जिजो भगवती मरिये देवाचे माया बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मध्ये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या सुखीचे जिजो भगवती मरिये देवाचे माया बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ह्या चौथ्या कणात आम्ही 7 दिवसात झाल्या दिंडीर आम्ही पडया सगळी आम्ही उडास काढया विंगड तिच्या पिढ्यात वळवळच्या आमच्या भावंडांचो आसपत्रेन कटलानी मरणाच्या तणी रस्त्या पासत मागया. कालच्या दिसा जाल्ले ते इन्सिडेंट सबार कुटुंबांनी असमाधान बेजाराई कंत डिप्रेशन असं झालं. आमच्या इंडियात जाल्ले वडचे अनाहूत जावन आसा तांच्या पासत आमी मागया जेजू तूं तांकां बुजय जेजू जशें तुवें जेरुसलेमाच्या स्त्रियांक तुवें बुजयलें आज तुज्या दुतांक धाडून तूं तांकां बुजय जेजू ताच्या कुटुंबाशांक तांणी सांडलां जेजू असले अनाहूत आनी कितें कसं घडना जावं दी जेजू जेजू तांकां ससनाचो विशय दी जेजू मागे आमी प्रत्येक रितीन कॅन्सरान वडवडच्या आमच्या भावंडां पासत पण आमकां मागोंक सांगला तांचो आमी उडास करी. रॉकी जेरोम मतायस तांच्या पासून प्रत्येक रितीन मागया तांचे कुडींत आसले ते कॅन्सराचे सेल ना पयस जावं दी जेजूच्या नांवान. जेजू तुजे भोव पवित्र मली रगत तांचे शेणान खंयसर ते कॅन्सर आसा थंयसर जेजूची आमोली रगत शेणोन थंय आसली पिडा जेजूच्या कुर्सा मुळा वचून पडून मागीर आमी जांकर आमच्या कुडींनी थंयसर दुखी आसात शिरो वळटात तकली फडाफड मायग्रेन दोळे दूख एलर्जी फूड एलर्जी अस्थमा PCOD प्रॉब्लेम किडनी डायलिसिस करूंक सांगला हार्ट सर्जरी करूंक सांगला जावं करूं हार्टान होल आसा म्हणा ब्लॉक आसा म्हणा जेजूक समर्पण दिवन मागया. आमची भुरगीं शीक पडतात घडये घडये खेळ ताप खोंकली मारे कार पिडेक जावं करूं आमी भियेता सगळी जेजूच्या पांयां तळा समर्पण दिवया. पिडेंत थावन वळवळच्या हर एक आमी आमच्या भावंडांसाठी उडास करया जावं करून आमच्या शेजाऱ्यांनी आसात आमच्या कुटुंबांनी आसात उतर प्राय पावल्ली आमच्या आई बापाय जावं करून एकसुरी आसात
त्यांची जतन घेऊन कोणीच ना जाऊन करू त्यांच्यापासून मागया आणि आश्रमानी असच्या हर एकल्यापासून मागया त्यांची सेवा करच्या त्या डॉक्टर नर्सांपासून मागया ते सगळ्यांचा उडास काढून आम्ही आता उतर 5 पावटी रिपीट करूया Psalm 41 verse 3 पिढींकडून हांतुळणार असताना सर्वस्फोर्तक आधार दिता ताचे पिढींतलो काढून भलायकी दिताय Psalm 41 verse 3 तो पिढींकडून हांतुळणार असताना सर्वस्फोर्तक आधार दिता ताचे पिढींतलो काढून तुमका भलायकी दिताय Psalm Psalm 41 verse 3 तो पिढींकडून हांतुळणार असताना सर्वस्फोर्तक आधार दिता ताचे पिढींकडून काढून तुमका भलायकी दिताय Psalm Psalm 41 verse 3 तो पिढींकडून हांतुळणार असताना सर्वस्फोर्तक आधार दिता ताचे पिढींकडून तुमका भलायकी दिताय Psalm 41 verse 3 तो पिढींकडून हांतुळणार असताना सर्वस्फोर्तक आधार दिता पिढींकडून तुमका भलायकी दिताय नमान मरे गुरपेन बदले तुम्ही तुझे समाचार प्रेमिता तुमचे देव मनुष्य देव पॉल्यूशन बेजो भगवंती मरिये देवाचे मे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे गुरपेन बदले तुम्ही तुझे समाचार प्रेमिता तुमचे देव मनुष्य देव पॉल्यूशन बेजो भगवंती मरिये देवाचे मे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे गुरपेन बदले तुम्ही तुझे समाचार प्रेमिता तुमचे देव मनुष्य देव पॉल्यूशन बेजो भगवंती मरिये देवाचे मे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन या अकरेच्या कणात आम्ही मागया प्रत्येक रीतीन आमच्या भुरग्यांपासून तुमची भुरगीं सांगता असल्यार त्यांच्या माथ्यावर हात दवरून आम्ही मागया ती पयत आसत जाल्यार तांकां मिरास पडले आमच्या हातान मिर बारले तिचे कडेन आमी माझे हा भुरग्यांक भलायकी कसल्या सटकळांनी तांणी सांपड नाशिल्ले कसल्या ताणणे तांणी ओळख जायनाशिल्ली कसल्या खोट्या इश्टा खातीर तांणी वचनाशिल्ली तांकां राखप तांची शिकता आसतना तांच्या सांगाता रावचो ते काम करता आसतना तेजो तांच्या सांगाता रावचो आनी कसल्याच एडिक्शनाक म्हणून अशें तूं तांकां सांबाळचेचो एडिक्शनाक ती गेल्यार जेजू तूं तांकां पाटी काडचेचो तांकां पाटी तुज्या पिड्याक आपणारचेचो आवय बापायचें उतर ती आयकना जेजू पूण जेजू तुका हे सगळी करूंक साथ त्या भुरग्यांनी परत येतली आवय बापायची पाटी तांची सूख कितें आसा ती वळखून आवय बापायन सगळ्या वाटेन तूं हेची पयल्या वाटेन चलून असो आदार दिवचेचो ती भायर भितर येत आसतना जेजू ताच्या सांगाता रावचेचो कसल्याच पिडेक तांणी ओळख जायनाशिल्ली कसल्याच अनाहुताक तांणी पडनाशिल्ली तांकां रावचेचो ड्रग्स सोरो हांगां पिवन बिडी सिगरेट जुगार बेट करचे हे सगळे तांच्या जिवितांचे ते आसा जेजू तुज्या बहु पवित्र नांवान तांकां तूं सुटका दी जेजू सुटका लाभ जेजू तांकां सदांच राखून जेजू तांणी ते शिकता तूं तांकां जाणवाय जे कितें ती शिकता तांकां समजून दी जेजू तूं तांकां तुज्या पवित्र आत्म्याच्या फळांनी आनी देण्यांनी भर म्हण मागता आनी मुखार तुज्या कुटुंबांनी चड आनी चड देव आपोवन खूब जाशीं कर जेजू आमची भुरगीं सेवा करूंक सदांच तयार जायशें तूं तुज्या दुतां धाडून तांकां तूं तयार कर मागता आनी हे उतर आमी 5 फावटी रिपीट करूया Psalm 32 वर्स हांव तुका म्हजे दोळे दवरून तुका म्हजे दोळे तुजे दवरून तुका
Psalm Psalm 32 32 हांव तुका तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो Psalm Psalm 32 32 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो Psalm 32 Psalm 32 हांव हांव तुका तुका शिकवण शिकवण दितलो दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे म्हजे दवरून तुका दोळे बोध तुजे दितलो दवरून तुका बोध दितलो नमानवर एक रुपयान भरले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मरिया देवाची महिमा आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन मरणाच्या वेळार आमेन नमानवर एक रुपयान भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मरिया देवाची महिमा आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन मरणाच्या वेळार आमेन नमानवर एक रुपयान भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मरिया देवाची महिमा आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या आता वेळार आमच्या आमेन मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन आमेन हालेलुया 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 या लाईनीदस्य हरिये का बावलाची हालेलुया पायामध्ये घालतात जेजू प्रत्येक रीतीन कॉसेस अल्मायडिया तिच्या दुवे पसत येशा तिच्या पसत मागता तिने बरोंच्या आता आणि ती पीजी एक्झाम पसत जेजू तू तका जाणवाय विजडम मान बर जेजू तू तका त्या एक्झाम जी हरी एक तयार आहे करून कशी हरी एक प्रोसिजर तू तका कळीत कर जेजू आणि बरें करताना एक्झाम बरोवन असेंत हेर भुरग्यां बसत आमी मागता बरें करताना एक्झामाची तयारी कर त्या एक्झामान तांणी बरे मार्क्स काडून पास जावचे पासून रॉल्फ रेनियर मॅनेजर्स प्रिसिल्ला डिसोजा जॉयस मॉली रॉबर्ट्स मिकेल मेलानी मायकल मेलिसा प्रतिष्ठा स्टीफन कुटम आणि फॅमिली निशा लेनन लेनवेल लॉरेन्स फ्लोरिन सिल्विया ॲरन ऑस्टिन सॅन्सिया तारा वृंदा रॉकी रेनविक डिशेल जेनिशा जेम्स सिंड्रेला हिल्डा अरनवास डेरिल आयफोन रस्सो बावन जेसी जिलेट स्टेफनी जेसन लबिता लिडविन वलेरी सोनल ऑडलिन मार्गरेट रिस्टन मिल्कॉन हेनरी सर बावंडा बसत आम्ही मागता जेजू तूं तांकां कुरपे तुझ्या पवित्रत्म्याच्या सावळेन सत्तेन जाणवायेन वर जेजू तुझ्या वाटेन चलून नसो तूं तांकां आदार आनी कृपा लाभय म्हणून मागता मरिये माय आमच्या पासून तूं विनाती कर माय नमान मरिये कृपेन वरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळच्या खुशीचे जेजू भगवंती मरिया देवाची महिमा आम्हा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आता आणि सदा सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड आज 8 वरार कुवेतच्या टाइम 8 वरार ब्रदर फ्रांसिस लोबोसो दुसरो टॉक Those who are led by the Holy Spirit are the children of God. ह्या विषयांत पुढच्या टॉकात कंटिन्युएशन असतले देखन तुम्ही ते लिंक आम्ही शेअर केला ते लिंक हेरांक तुम्ही शेअर करा आणि ह्या उत्तरांचो जाणवायचो अनुभव आम्ही जोडया आणि हेरांक कळीत करया तुमकां समेस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता प्रेज द लॉर्ड